माना फेडरेशन जी अलामत जेको आहे हुन पंहिंजो इहो चयो आहे तंहिंजे करे इहो फेडरेशन जी अलामत जेको आहे ॾिठो वञे त उहो त प्रेसिडेंट हूंदो आहे ऐं अदरवाईज़ जेको आहे उहा पार्लियामेंट हूंदी आहे छाकाणि त पार्लियामेंट जा ॿ अहिनि उनमें सभिनी जी नुमाइंदगी हूंदी आहे त पीर साहब उन्हनि टिन शयुनि खे जे जॻह ते इहो चयो आहे त भई सभु पार्टियूं सूभाई आहिनि माना पीर साहब चवण जो मतिलबु पीर साहिब जो सिधो सो जेकॾहिं हुन मां को माना कटिजे त उहो इहो हुयो त भई इहे सुभाई हक़ पार्टियूं त इन्हनि खे फेडरेशन जी। जो जेको सिंबल उहिदो जेको फेडरेशन जी सिंबल जी अहमियत रखे थो उते कंहिंखे न रखियो वञे हा हा पर ॻाल्हि इहा त पीर साहब जो जेको सॼो इहो मामिलो आहे उहो केतिरो ॻंढियल आहे मौलाना फज़ुल रहमान सां पाण वटि मसइलो इहो आहे त जेके एंटी पीपल्स पार्टी जेके फोर्सिस आहिनि उहे ओॾी महिल अचनि थियूं उहे कंहिं ॿिए जे उन छटी हेठां या ॿिए कंहिंजो इहो इहो वॾो प्रॉब्लम आहे जेकॾहिं इहे सियासी जमातूं असांजूं पीर साहिब हुजे या पंहिंजो कोम्पस दुरियूं हुजनि या इवन एम केम सिंध जे हदि ताईं जमात बि तव्हांखे ख़बर आहे त जीडीए में सियासी जमातूं केतिरियूं आहिनि ख़्याल में हिकिड़ो तीग आहे कोन्हे हाणे मां तव्हांखे ॻाणायां थो पाकिस्तान मुस्लिम लीग फंक्शनल उनखां पोइ पाकिस्तान पीपुल्स पार्टी शहीद भुटो उनखां पोइ नेशनल पीपुल्स पार्टी ठीकु आहे पोइ सिंध यूनाइटेड पार्टी उनखां पोइ जेको आहे क़ौमी पाटी आवामी तहरीक माना पंज त सियासी पार्टियूं आहिनि हिन में पंज उहे आहिनि जेके सियासी पाटियुनि जी नुमाइंदगी कंदड़ माना पंज सियासी पार्टियुनि पंहिंजो पाण खे हिन हिसो हितां जो हिसो कयो आहे इहो त कयो पर ॻाल्हि आहे त ॿिया इंडिपेंडेंट केतिरा इनमें आहिनि ऐं उन्हनि जी पोज़ीशन छा आहे ख़ैर इन इहो हाणे हिकिड़ो थोरो ॿिए तरफ़ बस हलियो वेंदो पर आउं इहो पियो चवां त इन सॼे किसे खे छा ज़रूरी आहे भई सिंध जो जेके बि उहे पंहिंजे लेखे जेके बि डिमांड्स उन ते बीहनि न भई ॾिसो न पाण वटि हुते केपी के में उते जेको आहे सो पी टी आई ऑफर कई ए एन पी खे भई तव्हां असां सां गॾु थियो ठीकु आहे उते हुननि आफर कई जमात खे मतिलबु केपी के सूबे जे हथ ताईं उते उन्हनि लाइक़ जेको आहे सो ऑफर कई हिनखे जेको हा फज़ल रहमान साहिबु त हाणे ॻाल्हि इहा त हू जॾहिं उते ॻाल्हि कनि पिया उते सिर्फ़ु

जेके उहे हवाले सां कॉम्प्रस थी छॾिजनि थियूं सवाइ जेका हज़ार कॉम्प्रसिया हा कॉम्प्रेंस थी विया हा बिल्कुलु हाणे उन्हनि हिकिड़ो पंहिंजे हिसाब सां उठाए भई ऐं हुननि मां इहो कंहिं बि इहो कोन चयो आहे जेको पीर साहब लफ़्ज़ु दोहिराया आहिनि त वफ़ाक़ जी अलामत केरु आहे वफ़ाक़ जी अलामत जो न को मौलाना फज़ुल रहमान ॻाल्हि कई आहे न को पी टी आई ॻाल्हि कई आहे न को बलूचिस्तान जूं जे जेके चारि पार्टियूं आहिनि उन्हनि खां ॻाल्हि कई आहे ऐं ॿिए कंहिं बि कई आहे अच्छा ॿियो इहो त जेकॾहिं उहो त पाकिस्तान जे अंदरि का बि सियासी धुर इहा दावा न कंदी आहे हीउ मौजूदा पीर साहिबु हुजनि या साईं शाह मर्दान शाह साहिबु हुजनि उन्हनि जो बिल्कुलु वाज़े इहो हूंदो त भई शाह मर्दान शाह साहिब चवंदो त असां जी एच के जा माण्हू आहियूं ठीकु आहे न त पीर साहिबान जो त इहो मौक़ो खुले रहियो आहे ऐं हू चवनि था त असांजा जेको हुर फोर्स आहे इट इज़ अ पार्ट ऑफ द

इहो जलसो जेको आहे जेको अॼु थियो इन जो को पंहिंजे सेंस में त ज़ाहिर पीर साहिब जा ई जमात हुया उहो त हिकिड़ो पंहिंजी जाइ ते रहंदो आहे पर